सन दरवाज़े जे विज़िट खां पोइ हाणे असां मीरी कोट ॾांहुं सफ़र शुरू कयोसीं। दरवाज़े खां मीरी कोट पहुचण लाइ नई जे किनारे सां ई हिकु मुश्किल गुज़ार रस्तो तय करणो पवे थो। सन दरवाज़े खां मीरी कोट लॻभॻि 5 किलोमीटर अॻिते आहे। हिते रस्ते जी हालत इंतिहाई ख़राब आहे, जंहिंजे करे सफ़र में घणी ॾुखियाई पेश अचे थी। विच में जबरन जूं कतारूं हिकु ख़ूबसूरत मंज़र पेश कनि थियूं। मीरी कोट जबल जी चोटी ते अॼल आहे। मीरी कोट रनी कोट जे मरकज़ी हिस्से में मौजूद आहे। हिन कोट में दाख़िल थियण लाइ लोही दरवाज़ो आहे, जंहिंजी सुठी मरम्मत थियल आहे। हिन दरवाज़े जे ॿिन्ही पासनि खां सिपाहियुनि जे वेहण लाइ महराब ठहियल आहिनि। हिन कोट जे चौधारी ॾिनल भित जी कुल एराज़ी माहिरनि मुताबिक़ 1430 फुट आहे। मीरी कोट में दाख़िल थियण सां दरवाज़े वेझो हिकु क़दीम खूह पिणु ॾिसण में अचे थो। हिन खूह खे अॼु बि ॿीहर इस्तेमाल जे क़ाबिल बणाए सघिजे थो। मीरी कोट अंदरि कुझु नंढा नंढा कमरा ठहियल पिणु नज़र अचनि था, जिन मां कुझु क़दीम ऐं कुझु बाद जे दौर जा ठहियल आहिनि। क़दीम कमरनि जूं सिर्फ़ भितियूं सलामत आहिनि। चवनि था त मीरी कोट कंहिं अमीर या सिपह सालार जी रिहाइश जी जॻह हुई। मीरी कोट जी भित हेठियां खां 11 फुट ऐं मथां खां 8 फुट मोकरी आहे। हिन भित ते हिकु घोड़ो आराम सां डोड़ी सघे थो। हीअ ज़मीन खां लॻभॻि 30 फुट खन ऊची आहे। हिन भित ते चौधारी 4 फुट खन ऊचो पलवेड़ो ॾिनल आहे, जंहिंमें बंदूकनि ऐं तीरनि सां वार करण लाइ मारा छॾियल आहिनि। चवनि था त मीरी कोट रनी कोट जी तामीर खां काफ़ी अरसे बाद तामीर थियो आहे।